अंग्रेजी में कोई नहीं करे भी। हाँ। हाँ। एक काम कर, ते मोला बला। हाँ। ते मोला बला। मैं हाँ, अब ए दारी विष्णु। ए रावण के टूरा ते भैंसासुर के भैंसासुर ही रबे बे। राक्षस योनि में जनम धर के ते शंकर भगवान बन गे। अंग्रेजी में रे। चल, चल, चल। वेलकम ब्रह्मदेव, वेलकम ब्रह्मदेव, welcome Brahmadev. Open the door बेटा महिषासुर। Respected Brahmadev. Yeah, yeah, yeah. Thank you very much बेटा महिषासुर। Yeah, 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 I am very impressed. Yeah, yeah. What problem बेटा महिषासुर? Not problem Brahmadev. Any problem, not problem, silence, okay? I am disturbed बेटा महिषासुर। Oh, I am sorry Brahmadev. It's okay, all right, yeah, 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 yeah. But Brahmadev very cool man and very VVVIP person. VIP person. Yeah, that person. Mahishasur is very dangerous man. Dangerous person. Yeah, yeah. But Mahishasur शुरू से ही छोटा टाइप के आदमी। Yeah. But two headmaster Government Higher Secondary School Kasaridih Durg है। काय तुमन? और काय? खबरस ले आके गोंजे जात हस? अरे बेईमान हो, कोन ह माता रानी के जसगीत लग रहे इनका से रे? कैसे? ते रहना तो, रे बाबू, ये रहना पहली ते ह। नखरा लगा के रखे हे। माता रानी के जसगीत ल तुमन ह अंग्रेजी में कहू जी? कैसे बे? हैं? कैसे? वो वाला कहा, काका, वाला। ये से हुई है। वाह रे बाबू, वाह रे। तुहरे असन कलाकार मन ह हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, सभ्यता अउ परंपरा ला बदनाम करके रखे हो रे। उही हरे का, उही हा। बेईमान हो। तुमन पुरखा मन कहीं नहीं सिखाए का, नहीं बताए का तुमन ला? बोल ना बे। अरे बाबू हो, इसने हमर छत्तीसगढ़ी भाखा हा नंदावत हे। हैं? एला उजागर करे के बजाय तुमन अउ बुड़ोत हो रे। सीधा बाय तुमन हा राम सत्ता अउ राम धुनी ल देखाओ। कैसे रे? हमला त आथे उही ल कहा ना। आथे त नहीं आय तोला? राम सा, राम, जेमे राम भगवान रहिथे, लक्ष्मण रहिथे, सीता मैया रहिथे। अउ तोर ददा रावण बनथे। काका, अरे, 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 एक काम करथन, वो रामलीला ल उठाथन रे। रामलीला ल उठाबो। हैं? हाँ। ठीक है काका। रामलीला ल उठाओ हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा में। हाँ, हाँ, हाँ। कहीं अंग्रेजी ल खुसेरव नहीं। दूनों, दूनों ल ठठाहूँ बतात हूँ। रस्ता बतइया नइ रिहिस काका। चलो जल्दी चालू करो। हाँ। मैं गाँव वाले मन ला बला जा, जल्दी बला, जल्दी। हाँ, हाँ, जा। ले चलो, हाँ, चालू करो। हाँ। राम सत्ता रे, अउ हाँ। ते कथा कबे? हाँ। मैं भजन गात हूँ। अरे। हैं? अउ ना, आखिरी मस्त घमासान युद्ध दिखाबो। राम रावण के। राम रावण के युद्ध दिखाबो। हाँ। अउ राम सत्ता गाबो। हाँ। चल, गाँव वाले मन ला बलात हों केहे। अबे, हैं? ते एक काम कर। हाँ। ते सुमरन करबे। मैं सुमिरन करत हूँ। मैं ना वो नचैया धर के लाहूँ। हाँ, हाँ। हैं? ते एक काम कर। ते नहीं है। हाँ, हाँ। फटाफट ते वो माइक ला कोन तो मैं लाहूँ बे। ऐसा लगा सकते हैं। हैं? अब मैं नहीं, ते गाना सुनाबे। मैं गाना गाहूँ। हाँ, मैं कथा सुनाहूँ। हाँ। मैं ना नचैया धर के लात हूँ। हाँ। हैं? हाँ, डांसर। हाँ, हाँ, हाँ। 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 ऐसे टाइप के। हाँ, हाँ। बोल सियापति रामचंद्र की। आवव मानस प्रेमी श्रोता समाज, आप जम्मो झन ला राम कथा के सुंदर रसपान कराए बर जात हे हमर मंडली हा। आवव, माता जानकी ला हरण करके ले जथे दुष्ट पापी रावण हा, तेकर कथा ला आप मन ला बताबो अउ गीत संगीत के माध्यम ले आप मन ला कथा के रसपान कराबो। वाह, सीताराम सियावर राम कहना हे बाबू रे, हैं? अउ सुंदर आप मन ला कथा ले जोड़बो अउ कथा में सुंदर सुंदर गीत संगीत के संगे संग वो सीता सियावर रामचंद्र के सुंदर चरित्र ला, राम चरित्र ला आप मन के बीच में परोसबो। आप मन ला जोरदार जयकारा लगाना हे। बोल सियापति रामचंद्र की, उमापति महादेव की, ओकर बेटा गणेश की, ओकर गणेश के माता जी पार्वती मैया की, अउ ओकर बड़े लड़का कार्तिक भगवान की। की, ओकर पूरा कुटुंब परिवार की। अउ तुम्हर का झगड़ा रे? अरे छोड़ ना मोर दादा। अरे एदहन में राम भगवान के जय बोलात हों, अउ तुम्हर का झगड़ा हे रे? साले ला हार पहिनाय बर गे रहेंव त मोला मार दिस साले। अरे, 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 राम कथा के आयोजन होत हे, आपसी झगड़ा नइ निकालना हे बेटा हो, बने सुंदर सुंदर कथा निकालना हे। सुमिरन वंदन के बेरा हरे, कहाँ हे तोर डांसर लाल के रहते मन हरे? ये साले मन हरे, साले मन। अच्छा, इसमें झगड़ा करत हो यार, तुमन यार। बने, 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 बने डांस करहू। अरे, तहू मन सुनहू बेटी भाई, बने डांस करबे नोनू, आए बाबू रे। हाँ, हाँ, हाँ। सुन ना रे, कथा ल बने तें हा रच ले रह, सोच ले रह, कते कथा ल बोलबे तेला। हैं? हैं, हाँ, हाँ। हाँ, मैं, कइसे लाइन गोल होगे रे? हाँ, हाँ, देख, देख, देख। हाँ, डिस्को में लेथन पहली, डिस्को में। हाँ। काहे, थोड़ा डिस्को रही ना त सब थोड़ा सकलाही में, है नी? बोल गजानंद महाराज की, बोल उमापति महादेव की, सियापति रामचंद्र की। मुसवा के सवारी म राम, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी म राम, चले आना गजानन राम। ए, ए, मुसवा के सवारी म राम, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी म राम, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी म राम, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी म राम, चले आना गजानन राम। ए, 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 मुसवा के सवारी म राम, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी म राम, चले आना गजानन राम। वही समय के बात हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। गोस्वामी तुलसीदास जी महाराज के लिखे रामचरित मानस के सुंदर कथा प्रसंग ला आप जम्मो झन के बीच परोसे बर जावत हन, कहना जी सिया राम। जय सिया राम। बात कोनो बेरा के नोहे, कहना जी सिया राम। जय सिया राम। जगत जननी जगदम्बा माता सीता राम अउ लखन ला वनवास होगे, कहना जी सिया राम। जय सिया राम। राज दरबार ला छोड़ के वन मन भटकत हाबे, कहना जी सिया राम। जय सिया राम। वन में भैया बस के ओमन 16 आना जिंदगी यापन करत रहे, कहना जी सिया राम। जय सिया राम। दुराचारी रावण जेन हर मुनि के भेष बना के सब माता जगत जननी सीता के हरण करके लंका मा लेगे, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम अउ लक्ष्मण के चेहरा मा उदासी, आंख मा आंसू, कहना जी सिया राम। जय सिया राम। व्याकुल मन ले वन मन भटकत हाबे, रुख राई चिरई चुरगुन ला पूछत हाबे, कहना जी सिया राम। जय सिया राम। जटायु भैया उड़ात उड़ात आइस हाबे, अउ राम भगवान ला बताइस हाबे, कहना जी सिया राम। जय सिया राम। दुराचारी रावण लंकेश माता जगत जननी जगदम्बा सीता के हरण करे, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान भैया तुरंत रावण ला संदेश भेजवाए बर हनुमान जी महाराज लंका भेजिस, कहना जी सिया राम। जय सिया राम। हनुमान जी महाराज लंका पहुंच गे अउ लंका पहुंच के जगत जननी जगदम्बा सीता ला कहावत हाबे। मान जा न दाई, मान जा वो। भैया। कइसे मनावों दाई, कइसे मनावों, देवी दाई दुर्गा ला कइसे मनावों? कइसे मनावों दाई, कइसे मनावों, देवी दाई दुर्गा ला कइसे मनावों? कइसे मनावों तोला, कइसे मनावों, दुर्गा भवानी दाई कइसे मनावों? कइसे मनावों दाई, कइसे मनावों, देवी दाई दुर्गा ला कइसे मनावों? कइसे मनावों दाई, कइसे मनावों? कइसे मनावों तोला, कइसे मनावों? कइसे मनावों दाई, कइसे मनावों? कइसे मनावों दाई, कइसे मनावों? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावों? कइसे मनावों दाई, कइसे मनावों? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावों? अब एती भैया हनुमान जी महाराज आके राम भगवान ला सब सच बतात हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। जगत जननी जगदम्बा माता सीता सुरक्षित हावे, बढ़िया हावे, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान तत्काल रावण से मोबाइल में बात करिस, कहना जी सिया राम। जय सिया राम। ये यार, ये अच्छा बात नोहे, ठीक बात नोहे, हमला बता जाना चाहिए, कहना जी सिया राम। जय सिया राम। रावण कहात हावे, ते लंका माँ बात कर कहना जी, सिया राम। जय सिया राम। राम भगवान पूरा दल बल के साथ सेतु निर्माण करिस अउ लंका पहुंच गे कहना जी, सिया राम। जय सिया राम। राम भगवान रावण ला ललकारिस, रणभूमि में रावण आगे कहना जी, सिया राम। जय सिया राम। राम अउ रावण के बढ़िया संवाद चलत हे, दृश्य अइसे जानो मानो युद्ध के घोषणा हो जाही कहना जी, सिया राम। जय सिया राम। राम अउ रावण बढ़िया गोठियावत रहे कहना जी, सिया राम। जय सिया राम। उही बेरा म भैया राम भगवान के बइला जाके पाछू डाहर ले रावण ला हुमेल दिस कहना जी, सिया राम। जय सिया राम। अउ रावण का कहत हे? तोरे बइला हे मरखंडा, मारिच दिही ना। ओ, मारिच दिही ना। तोरे बइला हे मरखंडा, मारिच दिही ना। ओ, मारिच दिही ना। ओ, ए, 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 तोरे बइला हे मरखंडा, मारिच दिही ना। ओ, मारिच दिही ना। ओ, मारिच दिही ना। अब एती भैया राम अउ रावण एक गज के दूरी बना लिस कहना जी, सिया राम। जय सिया राम। एकदम भैया दोनों कोई एक गज के दूरी बना ले, मानो जैसे युद्ध के घोषणा हो चुके कहना जी, सिया राम। जय सिया राम। शंखनाद होवत हावे, हाहाकार मचे कहना जी, सिया राम। जय सिया राम। रावण भैया बड़ा गर्व के साथ कहत हे, अरे संग राम को मैं जाऊं, अरे संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं, संग राम को मैं जाऊं, अरे राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं, संग राम को मैं जाऊं, संग राम को मैं जाऊं, मार मचाऊं, संग राम को मैं जाऊं। जी भैया, राम अउ रावण के बीच युद्ध छिड़ गे कहना जी, सिया राम। त राम रावण संग राम को मैं जाऊं। अरे राम रावण ला तैयार करबे तब तो संग्राम में जाबे, युद्ध करवाबे। तब? आखिरी में युद्ध करवाबो कहे रे रे। तब संग्राम में निकल गे तब कइसे करो? अरे संग्राम निकल गे तब सब पब्लिक देखत हे त झांकी दिखाबे त तो युद्ध दिखाना है ना। हाँ, हाँ, हाँ। राम अउ रावण। राम रावण के युद्ध। रावण कोन ला? रावण। कोन ला बना? ये लड़का। अरे, ये, नहीं। ये हाँ, मैन। ये हाँ, ये रावण बनबे बाबू। हाँ, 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 हाँ। ये रावण बनबे। हाँ। अउ ये राम कोन ला बना? मैं हाँ ना राम। ए दे ना, शरीर के हिसाब से भी बोल गा, हैं? साले एक हवा के झोंका हे ना, सीधा फेंकाबे ते। हट बे, हट, आगू ले। ऊपर वाला ठीक है। ये कमलेश, ये ते हा राम बनबे बाबू, हैं? मैं नहीं बनूंगा। अउ साल रावण बन रहे हो, ये साल कैसे राम बन जाऊं? ए दे, अब मनाओ ला। अरे ददा देख, पउर साल तोर देह पाँव बने रहिसे, त तोला रावण बना रहे। ये बारी तोर देह पाँव झुटक गे रे। मैं नहीं बनूं, मैं नहीं बनूं। अरे बन जा ना, भगवान के पाठ हे। अरे मैं नहीं बनूं, कह देंव त। ए, बन जा ना बे। मैं नहीं बनूं। त एकर देह पाँव बने हे, त ये रावण बनत हे। अरे, तोला राम बनबे त तोला फायदा हे रे। अरे, ते राम बनबे ना, त ते भगवान, ते भगवान। हाँ, तब वइसन मैं बन। हाँ, ते रावण ला मारबे ते, हाँ। हाँ, ले, कतिक बड़ी बात हे। हाँ, तब बनहूँ मैं। हाँ, ते राम बनबे बाबू, हैं? अउ ते हा रावण। हाँ। ते पाछू बेरा रावण बनत रहे, पाछू बेरा। ये बात ला भुलाबे झन। हाँ, हाँ। हैं, अभी हाँ। राम मत ते, आपसी दुश्मनी नहीं निकालना हे। हाँ, हाँ, हैं? हाँ। ए, ए, गोलू, ए, बुंसो, ए, कर मन के सवांग ला बाबू, हैं? हाँ, जा, जा, तैयार हो? हाँ। हाँ, तोर मेछा वेछा ल बना बाबू, हैं? हाँ। अबे, हाँ, ये ना जीवन में ना ते भगवान बने के बारे में मत सोच। रावण के टूरा, रावण खानदान के। तोर मोर से काय दुश्मनी हे बे? तोर बाप के साथ हमर लीला बंद हो रहिसे, हमर राम सत्ता बंद हो। ये तो लीला चालू कर। ए काका, वो देख। देख तो मेछा ला, थोड़ा टेद गा। आ, दाई ओ, जोर से काबर अइंठथस गा? ए, तोर ये मुकुट कहाँ हे बेटा, मुकुट? मुकुट लो मन लाए नहीं हे बे। हाँ, आँखी, आँखी लाल करे। लाल करो। हाँ। प्रभु, प्रभु राम, प्रभु राम जी तैयार हो गे। प्रभु में कमी पाए जात। प्रभु कमी पाए जात। वो रावण तैयार होथे। रावण आँखी लाल हो गे मोर। हाँ। मुकुट ला दे, मुकुट ला, हैं? हाँ। ए, ठीक हे नहीं का मुकुट? अबे, ए तोर मुकुट रे, अरे। ए, गधा मुड़ी हे ना ऊपर में रे। ए रे, एंटीना का। 10 ठन मुड़ी वाला मुकुट कहाँ रे? अरे, मुसवा चुन दे ना यार, एमे काम चलत हे, तोला का करना? चलो। मुसवा के मारे हम पर। ए, आपसी चलही। हाँ। ए, का हे? तलवार के जगह में हिल दे हे। ए, जीवन भर सोढ़िया सांप मारबे ते बे। ते बर राम भगवान से लड़े जात हस ते, खिलौना खेले जात हस ते। अरे ते बर लकड़ी धर के जुद्ध जाबे ते जी। सुन ना, सीधा इकर पाठ से लेथन, पाठ हाँ, से। कथा ला आगे बढ़ा जल्दी। ए बाबू, चल तोर दोहा ल बोल रे। तोर दोहा। दोहा, दोहा। हाँ, हाँ, तोर दोहा। हाँ, हाँ। हाँ। अरे, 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 तेंदू सार के लौड़ी दे भैया। अउ शेर, शेर की खाए रे। ये बात, ये अभी गोठल कुदाय जात हे, अरे। आज तमाशा हे तुम्हार मन के बे। ए दे, ए आ। अरे, त ते अतक जन ले कहाँ रहे जी? तुमन तो हमला बलाए च नहीं हे यार। आपके परिचय? तुमन तो हनुमान के पाठ दे हो। ते हनुमान बने हे, त वो जोकर के डंडा ल धर के का रहा? एती ल देखना का, एती ल, एती। उचित का खाना ही है। अब पूछिए वो डंडा कोई डाल जाते हैं, ते हनुमान होते, अभी, अभी ते सजीवन बूटी धर के तेजी। हैं? ये राम और रावण के युद्ध शुरू। तुमन बलाबे नहीं करत त का करबो हम? जबरन आ गे। अउ तेवा सजीवन बूटी तेवा झंझरी में धर के आते हैं। वो बर्गर लागिस ना तानी धरे। अरे तोर पूछी ला छोड़, तोर गदा कहाँ हे जी? अरे गदा ला तेकर ददा सरसों कुटे वाले के। ये तोर पूछी कहाँ हे? पूछी तो संदूक में नहीं रहिस त काला लगत हे में। अरे टायर ला काट के लपेट के ला लेते। ते भीतरी में जा यार, अभी एकर युद्ध कराना हे। हैं? अब वो हमन वो लक्ष्मण ला जब बाण लगे रहिस ना, हमन सूजी पानी दिलवा दे हन डॉक्टर का ले। डॉक्टर आ रहिस, हमन भर्ती कर रहे। हैं? अउ ये देखा था, वो चरिया म धर के लाए वो सजीवन बूटी। पाठ ला दे ले हे, वो हाथ नहीं करत। चल, चल, चल। ते सुते रह जा। देखो, अब ओकर पाठ, ओकर पाठ ला बोलन देव अब। हाँ, चल, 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 तोर बहुत पाठ ला बोल। तुमन। तोर पाठ ला बोल, तोर पाठ ला बोल बाबू, हैं? अरे रावण, तू मेरे सीते को छोड़ दे, नहीं तो बेमौत मारा जाओगे। हे राम, हे धरती, हे आकाश। अच्छा धरती हे बे। अभी वो बादल ला धरती के ले दो। ये धरती है बेटा, ये धरती है, वो बादर रे, बादर। हैं? फिर से बोल, फिर से। हे राम, हे धरती, हे आकाश, दोनों ले एक मई कर देबे, तब ले नहीं मार सकस। काबर जानथस? मोर नाभि में अमृत कुंड पलपलात। अरे रावण! हाँ। ये तो मोला पूरा पूरा बता डरे। अच्छा? एक कन तोर बॉडी भर ला देखाबे। अउ वो नाभि कुंड में कतक अमृत भरे तेला भी सोखा। अच्छा, ए ले। बोल सियापति रामचंद्र की। अब एती भैया राम अउ रावण के युद्ध शुरू हो गे, कहने जी सिया राम। जय सिया राम। रावण के आखिरी बेरा आ गे हवे, राम के द्वारा ओकर मृत्यु होना हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। रावण बेकार आदमी नहीं रहिस भैया, भगवान शिव के परम भक्त रहिस, कहना जी सिया राम। बहुत बड़े ज्ञानी, बहुत बड़े ऋषि मुनि रहिस, कहना जी सिया राम। भगवान ला पाए के ओकर तरीका गलत रहिस हवे, दुर्गा मैया ला हरण कर लिस, कहना जी सिया राम। जय सिया राम। अब एती भैया राम अउ रावण के युद्ध शुरू हो गे हवे। अब हाँ, वो का, हाँ, 100, 100। संतोषी साहू के तरफ से 100 रुपया के श्रद्धा भक्ति भेंट होय, कहना जी सिया राम। अब एती भैया राम भगवान धनुष बाण ला तान के रखे, इतना तनाए। ये रघु ठाकुर के तरफ से 100 रुपए के श्रद्धा भक्ति, कहना जी सिया राम। जय सिया राम। अउ राम भगवान धनुष बाण ला तान के रखे, फुल तनाए, अबक तबक रावण मरने वाला हे, रावण के आखिरी समय आ गे, कहना जी सिया राम। जय रावण ला राम बीमारी में खुद है। यस, जावेद खान के डहार ले 1 किलो मुरई अउ आधा किलो भाटा, कहना जी सिया राम। बोलो कर श्रद्धा भक्ति कुटुंब परिवार की, कहना जी सिया राम। जय। ला फुल तान के रखे। अबक तबक रावण मरने वाला हे, रावण के आखिरी समय आ गे। राम भगवान नइ मारिस, मैं खुद मार दूं, कहना जी सिया राम। ए! बोल सिया राम। ए! राम भगवान रिसा के जात हे, चलो पहली मनाओ। हैं? अपने धुन में। हो गे प्रभु, ते काबर रिसा गेस गा? ए, रिसा के जात रहे प्रभु। त ये का तोर तरीका हे गा? हाँ? आधा घंटा हो गे तान के रखे हंव। चेचा चेचा पिरा गे। मैं रावण ला कतक बेर मारूं? अब मोला ये पता नहीं हे रावण के कतेक ला मारूं तब मरही पूरा। अरे रावण के बोटी टिपना हे, राम मरे हे। एला मार के जाना हे तोला। बोटी टिपना हे, बोटी ला। हाँ। खोले लगही कपड़ा ला, निशाना लगाए बर। हैं? हैं? हाँ, चल, ठीक हे। देखथन ले। निशाना ला। हाँ, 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 पेट ला झन हलाबे रे बाबू। हैं? पेट ला मत हलाबे, हाँ? बड़े पेट हे ना का, हालही त, मैं कैसे करूँ? निशाना नहीं है प्रभु, निशाना नहीं है। हाँ, निशाना लगाना है। हाँ। बोल सियापति रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। अउ एती भैया राम भगवान रावण ला मारे बर जात हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। अब कवि का लमात हे। ए हाँ, राम धरै धनुष अवतारा, मारहि लंकेश्वर संहारा। राम धरै धनुष अवतारा, मारहि लंकेश्वर संहारा। रामचंद्र की जय, जय श्री राम, जय, जय श्री राम। अरे यहाँ का है यार? अरे वो राम भगवान रावण ला नहीं मार सकत रहिस। अरे साले। अरे वो अपने आप ऐसे धर के मरे हे दादा। प्रभु मारे, प्रभु हा। केस ला दबा ना। केस ला दबा। ये। अरे रावण। ये नरियर, अब प्रभु जी, हाँ, नरियर वरियर फोड़ो ना यार। आओ। नरियर वरियर फोड़ना हे। हाँ। आ, सुना, वो का हे, वो सब कपड़ा लत्ता मन ला नोनी हो, हे, ये चाकू छुरी मन ला पेटी में डालना हे, मुसवा मत कुतरे चाकू छुरी मन ला, हे? हाँ। ए, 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 रघु, वो नरियर फरियर, ये छीलो। चलो, प्रसाद बांटना हे। ये होमेन, रे होमेन। होमेन? उठ रे, उठ, लीला सिरा गे बेटा। ए, तूने डायलॉग वही धरती काले, उठ रे बाबू, उठ। ए, अच्छा लगा। ये होमेन। ये, लीला सिरा गे, उठ ना रे। ये टूरा ही बाइक राक्षस बन के ले बता। मारे के बाद 1 घंटा सुते मिलथे कहीं। अरे रखो, वो माटी तेला माचिस ला लात रे, जिंदा भूनबो एला, तमाशा लगा हे।